हजारां दे साल पैह्ले आसन मल्लियै रेही जंदे। निर्मल बाणी ही, इ'यै ले कि जेह्ड़े उत्थै बेहियै सुनदे हे, उ'नें बी निर्मल मन, निर्मल मन सत्संग सुनदा। मैला मन कथा ते सुनियै और कथा इंसान दे अंदर गी, कथा दे जीव गी परमात्मा कन्नै मिलने दी। मैं थोड़ी सी अमृत कथा आखे, अमर, अमर करने आह्ली कथा ऐ। ते राजे ने आखेआ, "महाराज जी, तुसें इन्नी शांति कि'यां मिली गुरुदेव?" दत्तात्रेय भगवान ने आखेआ, "राजन, एह् शांति में 24 गुरुएं कोल सिक्खी।" महाराज जी, 24 गुरु? लोकें दा ते इक गुरु होंदा, थुआढ़े 24 गुरु? गुरु इक होंदा। शिक्षा गुरु जिन्ने मर्जी बनाए, दीक्षा गुरु इक। शिक्षा जित्थूं लभदी है, उत्थूं लेई। केह्ड़ा गुरु थुआढ़ा महाराज जी? दत्तात्रेय भगवान ने आखेआ, पैह्ला गुरु मेरा मच्छी। मच्छी गी बी गुरु बना लै। राजा हैरान होई गेआ, महाराज, मच्छी गी गुरु बनाया, मच्छी कोलूं केह् सिक्खेआ? कबीर ने बी मच्छी गी गुरु बनाया। कबीर ने आखे दा ना, "जल में मीन प्यासी मोहि देख कर आवे हास।" पानी में मीन प्यासी मोहि देख कर आवे हंस। कबीर आखा दा कि मिगी हंसी आवा दी ऐ कि पानिया च रेहियै मच्छी प्यासी कि'यां रेही सकदी, ते रब बिच रेहियै बंदा भड़की कि'यां सकदा? जद अस राम दे बिच आं ते फिर भड़कना कुत्थूं लगी पेई सानूं? अजे अंदर लो नहीं है, न्हेरा ढोआ। अस न्हेरा ढोआ, लो नहीं है। जिस दिन अंदर लो होई गेई, अंदर चानन होई गेआ, उस दिन साढ़ा अंग लेखा तुस अचल होई जाओ। फिर डोलगे, डोलदा उ'ऐ बंदा जेह्दे पैरे मजबूत ने। पानिया दे बिच मच्छी रौंह्दी ते प्यासी रौंह्दी। बड़ी हैरानगी आह्ली गल्ल कबीर ने आखेआ। रवा दी बी पानिया च फिर त्रेहाई, ते बंदा रवा दा बी राम च ते फिर भड़का दा। बड़ी गै हैरानगी आह्ली गल्ल। अच्छा संत नहीं मिले, अच्छा गुरु नहीं मिले, तां भड़का दा। अच्छा संत मिलने आह्ला कदें भटकदा नहीं। ना। पानिया च जिन्नी मर्जी रवे, जिसलै मच्छी इ'यां मूंह खड़ा करदी ते ओह् ढक्कन परे होंदा ते फिर पानी ओह्दे अंदर। इ'यां मूंह अग्गें उप्पर इ'यां बागदी ते फिर ढक्कन परे होंदा। सानू भी ढक्कन लगी गेदा माया दा। ओह् ढक्कन परे ढांदे संत महापुरुष। फिर जीवात्मा ते परमात्मा इक होई। मच्छी कोलू केह् सिक्खेआ? मच्छी गी गुरु बनाया, मच्छी कोलू केह् शिक्षा लेई? दत्तात्रेय भगवान आखा दे, राजन, मच्छी कोलू भी केह् गुरु शिक्षा लेई कि इक दिन मैं समुंदर दे कंढे बैठे दा हा, दत्तात्रेय भगवान आखा दे, इक मच्छियां फड़ने आह्ला आया, मछेरा। उन्न समुंदर च कूंडी सुट्टी ते कूंडी दे अग्गें लाए दा हा लोहा, आटा लाई लैओ जां लोहा। मैं दिक्खा दा हा, मच्छी उस गंडोए दे लालचा लेई उस कूंडी च फसी, अपनी जान गवाई। गंडोआ खान आई, उसी नहीं पता कि गंडोआ नहीं है, गंडोए दे पीछे मेरी मौत है। फसी कूंडी च, मरी। उस मच्छी गी भी एह् शिक्षा लेई कि मच्छी इक गंडोए दे लालच विच अपनी जान गवाई बैठी, इ'यां मनुक्ख भी विशे दे सुआदें च पेदा परमात्मा अमृत गी भुल्ली। विशे विकारें च मन फसाए दा। जि'यां मच्छी ने इक गंडोआ खाने लेई अपना आप गवाई ओड़ेआ, ते अस निक्के निक्के जीभा दे सुआदा लेई भजन छोड़ा दे। कुछ खाने दा लालच, कुछ दिक्खने दा लालच, कुछ सुनने दा लालच, एह् लालच सानू भजन तो दूर करै। मधुमक्खी गी भी गुरु बनाया। उन्नै आखेआ, "महाराज, मधुमक्खी कोलों केह् शिक्षा देनी?" उन्नै आखेआ, "मधुमक्खी सारी मेहनत करदी ऐ, बाकी उसी खाने गी करदे रहो।" मधुमक्खी 500-500 मील उप्परा जाइयै फुल्लें उप्परा शैह्द कट्ठा करी करी आंदी ते खा, फुल्लें उप्परा रस चूसन ते शैह्द बनांदी। जिसलै खग्गे उप्पर शैह्द बनदा, कोई मेरे जेहा शिकारी बंदा शैह्द लेई जंदा, मक्खी दी सड़ी बेचारे दी दौड़ गेआ, मक्खी दा जीवन व्यर्थ गेआ, तां आइयै कोई ओह्। आखा दे इ'यां बंदा दौड़ी, दौड़ी, दौड़ी मरी जंदा, लास्ट साह् ताड़ी ते कन्नै बंदे दे कक्ख निं जंदा, कन्नै कुछ निं जंदा। मधुमक्खी आंगर लेखा एह्दा मेहनत व्यर्थ जानी, जेह्ड़ा स्हेई निं दौड़ा दा। जेह्ड़ा कक्ख निं बनेआ ते जेह्ड़े 5-7 साल न उं'दे च दौड़ियै बी मेरा फट्ट पाई लैंदे। हून मी मैं सना दा हा, सुखदेव भगवान आखा दे कि राजा, चंद्रवंश विच भगवान कृष्ण आए। इस संसार च दो वंश चले, इक सूरज वंश ते इक चंद्र वंश। सूरज वंश च राम आए ते वंश दा नाम क्या होई गेआ, ते चंद्र वंश च भगवान कृष्ण आए। राजा परीक्षित आखा दा, "गुरुदेव, मिगी चंद्र वंश दी कथा सनाओ कि कुत्थों चलेआ, जेह्दे च तेरे भगवान आए।" सुखदेव भगवान सना दे कि राजन, नारायण दी नाभि विचों इक सुन्ने दा कमला दा फुल्ल खिड़ेआ, सुन्ने दा फुल्ल, सुन्ने दी गै डंडी ते सुन्ने दा गै फुल्ल। उस फुल्ला विचों ब्रह्मा जी पैदा होए। अत्रि ऋषि दा आश्रम चित्रकूट, जित्थे राम जी अपने वनवास दे विच मता समां उ'नें चित्रकूट गुजारेआ, क्योंकि अच्छे संत न, जित्थे अच्छे संत होन, उत्थे अपना समां गुजारदे। राम जी असेंगी शिक्षा दिंदे, अच्छे संतें च अपना जीवन गुजारना चाहिदा, अच्छे महापुरुष। मता समां राम जी ने चित्रकूट गुजारेआ, क्योंकि चित्रकूट अत्रि जैसे महापुरुष रौंह्दे। अत्रि ऋषि दा आश्रम जेह्ड़ा हा चित्रकूट, इत्थूं मंदाकिनी नदी निकली। एह् मंदाकिनी नदी अत्रि ऋषि दी देन ऐ। एह् नदियां बी ऋषियें लेआंदी, जि'यां गंगा जेह्ड़ी ऐ भागीरथ ने लेआंदी, राज ऋषि भागीरथ। मंदाकिनी नदी अत्रि ऋषि ने लेआंदी। सरयू नदी वशिष्ठ ने लेआंदी। इ'नें नदियें दे ते नांऽ लैने कन्नै मन निर्मल होई। जेह्ड़ियां नदियां समुंदर दे विच मिलदियां न, एह् नदियां महातीर्थ न, महातीर्थ। हजारें दे स्हाबा तीर्थ इं'दे च वास करदे न। ओह् नदी ऐ गंगा, जमुना, सरस्वती, नर्मदा, गोमती और गंडकी। अत्रि ऋषि चित्रकूट पर्वत दे उप्पर उंदा आश्रम हा। इक बारी काल पेई, बरखा बंद होई। काल उसलै पौंदा जिसलै मता पाप होंदा। जि'यां जि'यां पाप बधदा जंदा, बरखा बंद होंदी जंदी। बरखा बंद होई ते अन्न घट्ट होना। अन्न ते बरखा कन्नै होना। सारे संसार गी अन्न देआ दा जग्गे नारायण भगवान। सारी दुनिया गी जो देआ दा खाने गी, ओह् जग्गे भगवान। काल पेआ, हाहाकार मची गेई, जीव प्यासे। केईं जीव जंतुएं, जानवरें, पक्षियें दी मौत होन लगी पेई। अत्रि ऋषि चित्रकूट दे पर्वत पर बैठे दे, जिसलै जीव जंतु, जानवर, पक्षी मरन लगे, महात्मा दा मन बड़ा दुखी होआ। साधु ओह् ऐ जेह्ड़ा दूए गी दुखी दिक्खियै दुखी होऐ, ओह् साधु। साधु ओह् ऐ जेह्ड़ा पर हित नेईं सोचे। साधु ओह् ऐ जेह्दा जीवन सिर्फ दुनिया लेई होऐ, समाज लेई। अत्रि ऋषि ने जिसलै दिक्खेआ हजारां जानवर, जीव जंतु मरन लगी पे, मन बड़ा दुखी, बड़ा दुखी मन। उस्सै समें अत्रि ऋषि ने अपनी धर्म पत्नी अनसुईया गी आखेआ, माता अनसुईया गी, "देवी, मेरे कोलू इ'नें जीवें दा दुख नहीं दिक्खन होआ दा। मैं तपस्या करन लगा बरखा बरहाने लेई। बरखा पौग ते संसार हरा भरा होग, नेईं ते संसार खत्म होई जाग। मैं तप करन लगा।" अत्रि ऋषि ने समाधि लाई ओड़ी, तप करना शुरू करी ओड़ेआ चित्रकूट दे पर्वत उप्पर। मी दस्सा दा चंद्रवंश कुत्थूं चलेआ? अत्रि ऋषि दे पुत्र चंद्रमा, चंद्रमा कोलू चंद्रवंश चलेआ। अत्रि ऋषि ने 100 साल समाधि लाई ओड़ी, कैह्दे लेई? बरखा बरहाने। साधु दा जीवन दिक्खो कैसा। साधु परोपकारी होवे, साधु दे अंदर लेश मात्र स्वार्थ नहीं होवे, ओह् कुसै दा भला करी सके। पर इस कलयुग ने, इस कलयुग ने हर बंदे गी लोभी, लालची बनाई ओड़ेआ, जेह्दे कन्नै समाज दा सुधार नहीं होआ। कलयुग ने ऐसा हर बंदे गी अन्ना बनाई ओड़ेआ। लोभ जेह्ड़ा बंदे गी अन्ना करदा। ते लोभी बंदा कुसै दा कल्याण नहीं करी सकदा। कल्याण उ'ऐ करी सकदा जेह्ड़ा कोई त्यागी हो। ओह् अत्रि ऋषि समाज दे भले लेई 100 साल तपस्या शुरू करी ओड़ी, शरीर सुक्की गेआ। इक दिन अत्रि ऋषि दे प्राण निकलन लगे। प्राण निकलना शुरू होई गे। तप करदे करदे अत्रि ऋषि ने अपनी पत्नी अनसुईया गी आखेआ, "देवी, कुतै जल लेआ, पानी लेआ पीने वास्ते, नेईं ते मेरे प्राण गे।" हुन पानी है कुतै नहीं, बरखा गै नहीं ते पानी कुत्थों? माता अनसुईया कोल पति दी सेवा च बैठी दी, सोचा दी जे मेरा पति गै नहीं रेहा ते मेरा केह् फायदा? माता अनसुईया कमंडलू लेइयै लगी पानी तुप्पन उस पर्वत दे उप्पर। सारे फिरा दी ही, कुतै पानी नहीं लब्भा। जिसलै कुतै पानी नहीं लब्भा उस प्हाड़ा दे उप्पर, चित्रकूट पर्वत दे उप्पर, उस मौके माता अनसुईया ने गंगा मैया अग्गे प्रार्थना कीती, "हे गंगे, हे भगवती गंगे, मेरा लोटा भरी ओड़ पानिया दा, नेईं ते मेरे पति दे प्राण चली जाने। जगत दे भले लेई मेरा पति तपस्या करा दा ऐ।" जिसलै गंगा मैया अग्गे प्रार्थना कीती माता अनसुईया ने, उस मौके गंगा मां प्रकट होई। बोलो गंगा मैया की। गंगा दे दो रूप न, इक स्त्री रूप, इक जल रूप।